ओके, अब हम लोग वचन में जाएंगे। এবার আমরা বাক্যতে যাব। तो बहुत इंपॉर्टेंट वचन है, पवित्र आत्मा का बारे में हम लोग आज से डिस्कशन शुरू करेंगे। খুবই গুরুত্বপূর্ণ বিষয়টা রয়েছে, এটা পবিত্র আত্মার বিষয়ে আমরা বলবো। तो आज हम लोग एक भाग में समझेंगे पवित्र आत्मा क्या है। আমরা প্রথম ভাগে জানবো কি পবিত্র আত্মা কি। हम लोग जानते हैं त्रिएक परमेश्वर है, আমরা জানি তৃপ্ত পরমেশ্বর, पिता पुत्र पवित्र आत्मा हम लोग बोलते हैं ना। আমরা বলি পিতা পুত্র পবিত্র আত্মা বলি। लेकिन इसका मतलब ये नहीं है कि पवित्र आत्मा लास्ट है। এটা মানে এটা নয় যে পবিত্র আত্মা লাস্ট। लेकिन देखिए प्रभु यीशु मसीह जितना काम किया उसके अंदर पवित्र आत्मा था। প্রভু যিশু যা কাজ করেছেন সবইতে পবিত্র আত্মা। और हम लोग जो बोलते हैं ना पिता पुत्र पवित्र आत्मा, আমরা যেটা বলি না পিতা পুত্র পবিত্র আত্মা, ये अलग किसी का बात नहीं हो रहा है, सब एक है। এটা কোনো আলাদাভাবে বলা হচ্ছে না, কিন্তু সবাই এক। बहुत कोई सोचते हैं ना कि ऊपर में कोई बैठा हुआ था, उसका बेटा प्रभु यीशु मसीह नीचे आया, फिर प्रभु यीशु मसीह चले गया तो प्रभु यीशु मसीह का आत्मा निकल के आ गया, वही वाला पवित्र। ऐसा कुछ बात नहीं है। অনেকে ভাবে না পিতা ওপরে বসে আছেন, তারপর যিশু এসেছেন, তারপরে আত্মার কাজ হচ্ছে, সেগুলো কিছুই না, সবই এক, एक ही परमेश्वर है। একটাই পরমেশ্বর। और वही का बात हम लोग कर रहे हैं, आत्मा परमेश्वर, जिसका मतलब पवित्र आत्मा। আমরা ওটাই বিষয় বলছি যেটা যার নাম হচ্ছে আত্মা, পবিত্র আত্মা। सो इधर देखिए, एक वचन खोलेंगे हम लोग जल्द से जल्द, यूहन्ना 14:26। আমরা শীঘ্রই একটা বাক্য খুলবো, যোহন 14:26। यूहन्ना 14:26। যোহনের 14:26 খুলবো। কিন্তু তোমাদের সহায়ক সেই পবিত্র আত্মা যাকে পিতা আমার পরিপরিবর্তক রূপে পাঠাবেন, তিনি আমাদের সব কিছু শিক্ষা দেবেন এবং আমার সমস্ত বাণী তোমাদের স্মরণ এনে দেবেন। आमीन। আমেন। तो पवित्र आत्मा कौन है? পবিত্র আত্মা কে? बाइबल कह रहा है कि तुम्हारा शरीर पवित्र आत्मा का मंदिर है, तुम्हारा शरीर पवित्र आत्मा मंदिर। और यहाँ पर ही लिखा हुआ है कि पवित्र आत्मा, पिता पवित्र आत्मा को भेजेगा और बोल रहे पवित्र आत्मा आपको सब कुछ सिखा देगा। এখানে বলেন পিতা পবিত্র আত্মাকে পাঠাবেন আর পবিত্র আত্মা আপনাকে সবকিছু শেখাবেন। पवित्र आत्मा हमें क्या सिखाएगा? পবিত্র আত্মা আমাদের কি শেখাবেন? दूसरा चीज बोल रहा है कि पवित्र आत्मा आपको हर एक चीज याद दिला देगा। দ্বিতীয় सामने বলছে चले आसुन, পবিত্র আত্মা আপনাকে সবকিছু শিখিয়ে দেবেন, মনে করিয়ে দেবে सब कुछ। ठीक है, तो पवित्र आत्मा हमें क्या सिखाने मांग रहा है? পবিত্র আত্মা আমাদের কি শেখাতে চান? पवित्र आत्मा हमें क्या सिखाएगा? পবিত্র আত্মা আমাদের কি শিখাবেন? पहला चीज, প্রথম জিনিস पवित्र आत्मा हमें सिखाएगा कि कैसे करके प्रार्थना करना है। रोमन 8:26 में लिखा हुआ है। পবিত্র আত্মা আমাদের প্রথমে যেটা শেখাবেন, रोमियो 8:26 से लिखा है पवित्र आत्मा আমাদেরকে प्रार्थना को सिखावे, क्योंकि हमें प्रार्थना करना नहीं आता है। আমাদের অনেকে প্রার্থনা করতে আসে না। हम लोग कभी कभार हमें नहीं पता कि कैसे करके प्रार्थना करना है। আমরা জানি না কি আমাদের কিভাবে প্রার্থনা করতে হবে। देखिए, प्रार्थना एक सिंपल चीज है প্রার্থনা একটা খুবই সহজ জিনিস। कि मेरा कुछ भी अगर परेशानी है, कुछ भी रोग है, कुछ भी बीमारी है, कुछ भी बातें हैं मेरा मन में, দুঃখ আছে বা কষ্ট আছে, যাই আছে, कुछ भी बात अगर मुझे करना है, বা যা কিছু কথা বলার আমার আছে, बहुत सारा ऐसा बात रहता है ना जो हम सिर्फ अपना दोस्त से कर सकेंगे। অনেক সময় অনেক কথা থাকে যেটা আমরা শুধু আমরা বন্ধুর সাথে বলতে পারি। तो बाइबल कह रहा है कि मैं तुम्हारा दोस्त हूँ। বাইবেল বলে আমি তোমার বন্ধু। बाइबल बहुत बार कहा प्रभु यीशु मसीह कि मैं तुम्हारा पिता हूँ, मैं ही तुम्हारा माता हूँ, मैं ही तुम्हारा बड़ा भाई हूँ, वगैरह वगैरह। लेकिन एक बार बाइबल में लिखा हुआ है, वो कह रहा है कि मैं तुम्हारा दोस्त हूँ। বাইবেল বলে অনেক সময় কি আমিও তোমার বাবা, আমি তোমার মা, আমি তোমার ভাই বা বোন, কিন্তু বাইবেল একটা বলে আমি তোমার বন্ধু। दोस्त क्यों बोल रहा है? क्योंकि ताकि हम लोग हर एक बात शेयर कर सके उससे। বন্ধু কেন বলছে? কেন আমরা সবকিছু যাতে ওনার কাছে শেয়ার করতে পারি। जॉन में लिखा हुआ है कि मैं तुम्हें दास नहीं कहता हूँ, लेकिन मैं तुम्हें दोस्त कहता हूँ। যোহন বলে কি আমি তোমাকে দাস বলি না, বরং আমি তোমাকে বন্ধু বলি। जिसका मतलब मैं तुम्हें नौकर नहीं बोल रहा हूँ, तुम मेरा नौकर नहीं हो, लेकिन तुम मेरा दोस्त हो। এর মানে হচ্ছে যেটা আমরা আপনাকে চাকর বলছি না, কিন্তু ও বলে আমি তোমার বন্ধু। तो प्रार्थना किसको बोलता है? जब हम इंसान से, मेरा दोस्त से बात को शेयर करते हैं, वो हो जाता है बातें करना। और जब हम परमेश्वर से बातें करते हैं, वो हो जाता है प्रार्थना करना। প্রার্থনা কাকে বলে? যখন আমরা কথা বলি সেটা হচ্ছে আমার বন্ধুর সাথে কথোপকথন করা। ঈশ্বরের সাথে যখন আমরা কথা বলি সেইটাকেই प्रार्थना बोले। सो प्रार्थना कोई बड़ा चीज़ नहीं है। हम लोग सोचते हैं बहुत बड़ा कुछ है और इसको करने के लिए मुझे बहुत साफ होना पड़ेगा, मुझे नहाना पड़ेगा, मुझे अपने आप को धोना पड़ेगा, मुझे पूरा क्लियर पवित्र तरीके से जाके प्रार्थना करना पड़ेगा, हम लोग सोचते हैं। প্রার্থনা কোনো বড় জিনিস নয়। আপনি এরকম নয় যে আপনাকে পুরো সুস্থ হতে মানে স্নান করতে হবে বা নিজেকে পরিচ্ছন্ন করতে হবে, সেরকম কোনো ব্যাপার না।
प्रभु यीशु मसीह बाइबल में कहता है कि जो कोई उसके पास आता है प्रभु यीशु मसीह उसका पाप धो देता है। প্রভু যিশু বলেন যে কেউ ওনার কাছে আসেন তার পাপ ধুইয়ে দেয়। इसका मतलब ये नहीं कि आपको पाप धुल के आना है, पहले से नहा लेने से पाप नहीं धुलेगा आपका। তার মানে এটা নয় যে আপনারা স্নান করে নিলে আপনার সব পাপ ধুয়ে যাবে। बहुत कोई का आदत है बाइबल पहले पढ़ने का पहले नहा लेगा, वो अच्छा है बेटा, खराब नहीं है। অনেকের অভ্যাস আছে কি স্নান করে তারপর বাইবেল প্রার্থনা করবেন, এটা খুব ভালো অভ্যাস। हाँ, लेकिन नेसेसरी नहीं है। बहुत कोई क्या करता है ठंडा का टाइम में 1-2 दिन नहाता नहीं है और उस टाइम वो लोग सोचेगा कि अरे हम बाइबल भी नहीं पढ़ पाएंगे। এমন কোনো ব্যাপার নয় যেটা কি স্নান না করে পড়তে পারবেন না, কারণ শীতকালে অনেকে হয়তো স্নান করে না বা বাইবেল ও তারপর হয়তো ভাবে আমি বাইবেল পড়তে পারবো না, কিন্তু সেরকম কোনো ব্যাপার নয়। आप पढ़ सकते हैं, आप आराधना कर सकते हैं। আপনি পড়তে পারেন এবং আরাধনাও করতে পারেন। प्रभु आपको कभी गंदा नहीं कहता है। প্রভু আপনাকে কোনো অপরিষ্কার বলেন। बहुत सारा औरत लोग सोचते हैं कि आज हम लोग गंदा है, हम लोग कैसे करके प्रभु के पास जाएंगे, लेकिन प्रभु आपको हमेशा स्वीकारता है, आप जैसे है वैसे ही। অনেক সময় স্ত্রীরা ভাবেন কি আমি অপরিষ্কার, আমি কি করে প্রভুর কাছে যাব, কিন্তু আপনার প্রভু বলেন আপনি যেমনই থাকুন না কারণ আপনি আমার কাছে আসুন। प्रभु के पास आप जिस भी हालत में हो उसी हालत में आप जा सकते हो और उसी हालत में आप प्रार्थना कर सकते हो। প্রভুর কাছে আপনি যেমনই থাকুন না কারণ আপনি সেই অবস্থায় আসুন, আপনি ওই অবস্থায় প্রার্থনা করবেন। अब क्या प्रार्थना करना है কি প্রার্থনা করতে হবে वो पवित्र आत्मा आपको सिखा देगा। ওটাই পবিত্র আত্মা আপনাকে শেখাবেন। आप देखिएगा जितना कोई विश्वासी है, हम लोग जितना कोई पहले से प्रभु को जानते हैं, बहुत बार हम लोग प्रार्थना किए हैं और उन सब चीज के लिए प्रार्थना किए हैं जो हम लोग जानते हैं, আমরা অনেক সময় প্রার্থনা করি যেটা আমরা জানি, लेकिन बहुत सारा ऐसा चीज है हम लोग नहीं जानते हैं অনেকগুলো এমন জিনিস আছে যেটা আমরা জানি না, और हमने प्रार्थना नहीं किया, আমরা প্রার্থনাও করিনি, फिर भी हमको मिल गया। তাও আমরা পেয়ে গেছি। हमने बहुत सारा चीज के लिए हमने प्रार्थना ही नहीं किया, फिर भी मुझे मिल गया। আমরা অনেক কিছু জিনিসের জন্য প্রার্থনা করি না, তাও আমরা পেয়ে গেছি। ऐसा कैसे करके हो गया? এটা কিভাবে হতে পারে? क्योंकि पवित्र आत्मा ने प्रार्थना किया, क्योंकि पवित्र आत्मा প্রার্থনা করেছেন। पवित्र आत्मा हमें बताया পবিত্র আত্মা আমাদের বলেছেন। और हमें पता नहीं, जब हम लोग भाषाओं में प्रार्थना कर रहे थे तो हमने प्रार्थना कर दिया। আমরা জানি না যে আমরা যে ভাষায় প্রার্থনা করছি সেটা সেই প্রার্থনা দ্বারা আমরা বলে দিয়েছি। बहुत कोई भाषा में प्रार्थना करते हैं, आप सुने? অনেকেই ভাষায় প্রার্থনা করে, আপনারা শুনেছেন? जब बोलते हैं रबा शाला वाला वाला, जब बात करते हैं भाषा में, पवित्र भाषा में, बाइबल कहता है जो कोई पवित्र भाषा में बातें करता है 1 कोरिन्थियन 14:2 में कि वो लोग इंसान से बात नहीं करता है, वो लोग डायरेक्ट परमेश्वर से बात करता है। যারা অন্য ভাষায় প্রার্থনা করেন তারা ডাইরেক্ট পবিত্র আত্মার সাথে প্রার্থনা করে। 1 কোরিন্থিয়ান 4:2 এটা লেখা আছে যে যারা পবিত্র ভাষায় প্রার্থনা করে তারা মানুষের সাথে কথা বলে না, डायरेक्ट ईश्वर साथ কথা বলে, डायरेक्ट परमेश्वर से बातें करता है। सो आप जब डायरेक्ट परमेश्वर से बातें करते हो और आप जब भाषाओं में प्रार्थना करते हो, क्या आपको पता रहता है आप क्या भाषा बोल रहे हो? आपको पता नहीं रहता है, ঈশ্বরের সাথে যে কথা বলছেন আপনারা কি জানেন আপনারা কি প্রার্থনা করছেন? नहीं पता रहता है, আপনারা জানেন না, लेकिन आपका वो बात परमेश्वर समझ लेता है। কিন্তু আপনার ওই কথাটা প্রভু জেনে নেয়। मैं एक बार एक पास्टर को सुनना था ये ऐसा बोलते हुए, আমরা একটা পাস্টরকে শুনছিলাম এরকম ভাবে কথা বলতে। जब एक छोटा बच्चा रहता है যখন একটা ছোট বাচ্চা থাকে और वो अपना मम्मी के पास रहता है एकदम गोदी में, ও নিজের মায়ের কোলে থাকে और बाहर का कोई इंसान आता है वो ऐसा कुछ करता है, इंसान समझ नहीं पाता। বাচ্চা যখন এক কথা বলে তখন ওর ভাষাটা অনেকে বুঝতে পারে না, বাইরের থেকে যে মানুষ এসে সে বাচ্চাটার কথা বুঝতে পারছে না, लेकिन उसका माँ समझ जाती है इसको दूध चाहिए या इसका पेट में दर्द है या इसको क्या हुआ है। কিন্তু ওর মা বুঝে যায় ওর খিদে পেয়েছে কি ওর দুধ চাই বা ওর পেটে ব্যথা হচ্ছে সবকিছু বুঝে যায়। बाहर का इंसान नहीं समझ, ये रो रहा रो रहा, उसे नहीं पता, लेकिन उसका माँ को पता है इसको क्या चाहिए। বাইরের মানুষ কিন্তু বুঝতে পারছে না কি বাচ্চাটা কি দরকার, কিন্তু ওর মা সবকিছু বুঝে যাচ্ছেন কি বাচ্চাটা কি প্রয়োজন। सेम तरीके से जब आप पवित्र आत्मा में पवित्र भाषा में बातें करते हो, शैतान को पता नहीं रहता ये क्या बोल रहा है, इंसान को पता नहीं रहता ये क्या बोल रहा है, लेकिन परमेश्वर समझ जाता है। সেম পরিস্থিতিতে যদি আপনারা প্রার্থনা যখন করছেন অন্য ভাষায়, মানুষ বুঝতে পারছেন না আপনি কি বলছেন, শয়তান বুঝতে পারছেন না যে কি বলতে চাইছেন, কিন্তু পবিত্র আত্মা বুঝে যাচ্ছেন যে আপনারা কি আপনার কি প্রার্থনা রয়েছে। एक इंसान को मैं देख रहा था, विश्वासी है, আমরা একটা মানুষকে দেখছিলাম যে একটা খুব বিশ্বাসী यूट्यूब में, ইউটিউবে, वो बोल रहा है जो कोई ये भाषा यूज करता है वो लोग शैतान का काम करता है, যে কেউ এই ভাষা ইউজ করে তারা শয়তানের কাজ করে। उसी को शैतान पकड़ा हुआ है मेरा ख्याल, মনে হচ্ছে ওকেই শয়তান ধরেছে। क्योंकि जब किसी को मंद आत्मा पकड़ के रहता है, যখন কোনো দুষ্ট আত্মা ধরে থাকে, अगर आप उसके सामने पवित्र भाषा इस्तेमाल करोगे যদি আপনি পবিত্র ভাষা বলেন वो खड़ा नहीं रह सकता है। ও দাঁড়াতে পারবেন না। कभी देखे हैं ऐसा?
কখনো দেখেছেন? हम लोग का मिनिस्ट्री में बहुत बार हुआ है, আমাদের किसी ministry को অনেকবার मंद आत्मा হয়েছে। पकड़ा हुआ है কাউকে দুষ্ট আত্মা ধরে আছে और हमने प्रार्थना किया আর আমরা প্রার্থনা और করেছি पवित्र भाषा में प्रार्थना हो रहा है আর পবিত্র ভাষায় কথা হচ্ছে और वो डर रहा है। আর ওখানে ও ভয় পাচ্ছে। क्यों डर रहा है? কেন ভয় পাচ্ছে? क्योंकि वो जानता है ये इंसान डायरेक्ट परमेश्वर से बात कर रहा है। কিন্তু ও জানে কি এই মানুষটি যে প্রার্থনা করছে সে ডাইরেক্ট ঈশ্বরের সাথে কথা বলছে। हाँ, वो हमसे नहीं डर रहा है, ও আমার থেকে ভয় পাচ্ছে না, लेकिन वो पवित्र आत्मा से डर रहा है। কিন্তু ও পবিত্র আত্মা থেকে ভয় तो পাচ্ছে। पवित्र आत्मा पाने के लिए प्रार्थना करिए, পবিত্র আত্মা পাওয়ার জন্য আপনারা প্রার্থনা क्योंकि করুন। अगर आपको पवित्र आत्मा मिल जाता है যদি আপনার পবিত্র আত্মা পেয়ে যান तो शैतान आपसे डरना शुरू कर देगा, শয়তান আপনার থেকে ভয় পাবেন, रोग बीमारी आपसे डरना शुरू कर देगा, রোগ বিমারি আপনার থেকে ভয় পাবে। हर एक प्रकार का मंद शक्ति, जादू टोना, तंत्र मंत्र दम नहीं होगा कि आपके विरुद्ध में कुछ करे। যত রকমের দুষ্ট আত্মার কাজ আছে সে তন্ত্র মন্ত্র হোক যাই হোক সবকিছু আপনার থেকে ভয় পাবেন। तो यहाँ कह रहा है कि पवित्र आत्मा आपको सिखाएगा। এখানে বলছে পবিত্র আত্মা আপনাদের শেখাবেন। पवित्र आत्मा हमें और क्या सिखाएगा? पवित्र आत्मा हमें वचन पढ़ना सिखाएगा, पवित्र आत्मा हमें आराधना करना सिखाएगा, পবিত্র আত্মা আমাদের বাক্য পড়তে শেখাবেন, আমাদের আরাধনা করতে শেখাবেন। पवित्र आत्मा आपको जितना भी जो चीज आपको सीखने का मन है लेकिन आप सीख नहीं पाते हो, पवित्र आत्मा आपको सिखाएगा। आपको हो सकता है खाना पकाने का मन है হতে পারে আপনাকে রান্না করার ইচ্ছা আছে लेकिन आपको नहीं आता खाना पकाने, কিন্তু আপনি জানেন না রান্না করা। आप प्रार्थना करके सीखना शुरू करिए, আপনি আপনি প্রার্থনা করেন রান্না করতে শিখে যাবেন। आप सबसे टेस्टी खाना बनाइएगा। আপনি সবথেকে টেস্টি খাবার বানাবেন। क्यों? क्योंकि पवित्र आत्मा आपको खुद सिखाएगा। কেন? কারণ হচ্ছে পবিত্র আত্মা আপনাদের নিজে শেখাবেন। और जो चीज पवित्र आत्मा सिखाता है আর যা কিছু পবিত্র আত্মা শেখান वो हमेशा फलवंत होता है। ওটা অনেক ফলবন হয়। उसका बाद यहाँ पर ही बोल रहा है कि पवित्र आत्मा आपको याद दिला देगा। এক দ্বিতীয় তারপর বলা হচ্ছে পবিত্র আত্মা আপনাকে মনে করিয়ে দেবেন। सो क्या याद दिलाएगा? जो भी चीज वो आपको सिखा रहा है वो आपको याद दिलाएगा। কি মনে করিয়ে দেবেন? যা কিছু পবিত্র আত্মা আপনাদের শেখাচ্ছেন সবকিছু আপনাকে মনে করিয়ে দেবেন। बहुत सारा बच्चा लोग यहाँ पर ही है और वो लोग क्या करता है, पढ़ता नहीं है, এখানে অনেকগুলো বাচ্চারা রয়েছে ওরা কি করে পড়াশোনা করে না। पढ़ाई लिखाई से सोचिए सही से नहीं कर रहा है ধরুন পড়াশোনা ওরা ঠিক মতো করছে না और प्रार्थना का पहले, एग्जाम का पहले प्रार्थना कर रहा है कि प्रभु मेरा मदद कर, मैं लिख सकूं। ধরুন পরীক্ষার আগে ওরা প্রার্থনা করছে যে প্রভু আমাদের জানো আমি লিখতে পারি। परीक्षा का एक दिन पहले देखिएगा आपसे बच्चा, आपका जो बच्चा है उससे अच्छा पढ़ा को कोई नहीं है। পরীক্ষার আগে দেখতে পাবেন কি আপনার বাচ্চারা ওর থেকে ভালো কেউ বিদ্যার্থী আর কেউ নেই। हाँ, और उस दिन मतलब आपको बोलने नहीं होगा कि पढ़ने बैठो, वो डर से खुद बैठ जाएगा। তখন আপনাদের বলতে হবে না কি বাচ্চাদেরকে পড়তে বসুন, ওরা নিজেরাই বসে যাবে। दिन रात आप बोलिएगा इतना रात हो गया सो जाओ, वो बोलेगा नहीं मुझे पढ़ना है, क्योंकि पूरा साल साढ़ा साल पढ़ा नहीं उसने। তারা দিন রাত্রির পড়তে বসে, আপনি যদি বলে রাত থেকে ঘুমিয়ে পড়ো তাও বলবে কি না পড়বো, কেন সারা বছর তো পড়েনি। और एग्जाम का दिन बोलेगा पवित्र आत्मा मुझे याद दिला देना। এক্সামের টাইমে বলবে কি পবিত্র আত্মা আমাকে মনে করিয়ে দেবেন। सो जो इंसान पहले से पढ़ के आया है যে মানুষ প্রথম থেকেই পড়ে এসেছেন उसको याद रखने में पवित्र आत्मा मदद करेगा। ওকে মনে করানোর জন্য পবিত্র আত্মা মনে করাবেন। लेकिन जिसने पढ़ा ही नहीं है আর যে মানুষ পড়েইনি उसको कैसे याद दिलाएगा? ওকে কিভাবে মনে করাবেন? वो उसको कैसे करके याद दिलाएगा वो सब चीज? ওকে কিভাবে মনে করাবেন ওই সব জিনিস? क्योंकि उसने पढ़ा ही नहीं है। কেন ও তো পড়েইনি। तो अगर आपको एग्जाम में मार्क्स चाहिए आपको पढ़ना होगा। যদি আপনার পরীক্ষায় নম্বর চান তাহলে আপনাকে পড়তে হবে। हाँ, अगर आपको कुछ भी करना है आपको सीखना होगा। যদি আপনার যা কিছু করাবে তা আপনাকে শিখতে হবে। बहुत कोई सोचता है कि मूवी नहीं देखना चाहिए, অনেকে ভাবে ছবি দেখতে নেই। आप देख सकते हो, আপনারা দেখতে পারেন, लेकिन जब आपको लत लग जाता है वो खराब हो जाता है। যখন এটা অভ্যাস হয়ে যাবে সেটা হচ্ছে খারাপ। आपको लत नहीं लग जाना चाहिए, এটা আপনাদের অভ্যাস করতে হবে না। ठीक है? आप सीरियल देख लो अच्छा बात है, আপনারা সিরিয়াল দেখছেন भालो, लेकिन अगर आपको आदत बैठ गया কিন্তু যদি এটা অভ্যাস হয়ে যায় तब बहुत खराब हो जाएगा। তাহলে খুব খারাপ बहुत হবে। कोई को नशा करने का आदत बैठ गया, वो अनेके- लोग छोड़ नहीं सकता। অনেকে নেশা করার অভ্যাস আছে और সেটা ছাড়তে পারছে सिर्फ না। नशा मतलब सिगरेट और दारू नहीं, আর নেশা মানে সিগারেট বা মদ নয়, चुगली करने का नशा, চুগলি করার নেশা, किसी का टांग खींचने का नशा, কারো ব্যাপারে কথা বলা अलग अलग नशा रहता है इंसान का, ठीक है? बहुत कोई का ऐसा रहता है ना कि वो लोग को दोस्त बनाने का नशा है, मतलब शादी उदी सब हो गया फिर भी वो लड़की के साथ घूम रहा है, ये सब एक नशा रहता है। অনেকের অনেক কিছু নেশা থাকে যেটা ধরুন বিয়ে হয়ে গেছে তাও অনেক বন্ধু করার নেশা থাকে, অনেকের মানুষের অনেক রকম নেশা থাকে। हाँ, सो ये सब नशा से हमें थोड़ा बाहर आना जरूरी है। এইসব নেশা থেকে আমাদের বাইরে আসতে হবে। और बाहर कैसे करके आएंगे? বাইরে কিভাবে আসবো? प्रभु मदद करेगा, প্রভু সহায়ক করবে, पवित्र आत्मा मदद करेगा। পবিত্র আত্মা সহায়ক করবে। मेरा बहुत सारा दोस्त है,
আমাদের অনেক বন্ধু আছে। पहले का वो लोग बोलते हैं कि मैं सिगरेट पीना नहीं चाहता लेकिन फिर भी पी लेता हूँ। আগে আমার অনেক বন্ধু আছে যে ওরা বলে কি আমার সিগারেট খাওয়ার ইচ্ছা নেই কিন্তু আমি সিগারেট তাও খাই। हाँ, वो एक दोस्त है, वो बोलता है मैं दारू छोड़ना चाहता हूँ लेकिन फिर भी पी लेता हूँ, छोड़ नहीं पाता हूँ। একটা বন্ধু আছে সে বলে আমি মদ্যপান করতে চাই না তাও মদ্যপান করি। तो ये कैसे करके होता है? उसका तो मन नहीं है, वो चाह रहा है कि हम छोड़ दे लेकिन फिर भी वो नहीं छोड़ सक रहा है। এটা কি করে হতে পারে না? ও তো চাইছে যে আমি ছেড়ে দিই তাও ও ছাড়তে পারছে না। इसका मतलब कुछ एक शक्ति है जो उसको कंट्रोल कर रहा है। এর মানে হচ্ছে ওর ভেতরে কোনো একটা শক্তি আছে যেটা ওকে পরিচালনা করছে। हाँ, उसका परिचालना कर रहा है। कुछ एक ऐसा ताकत है जो उसको बोल रहा है कि तुम ऐसा करो। এমন শক্তি আছে যে ওকে পরিচালনা করছে যে তুমি এটা করো। और जस्ट 1 मिनट या 2 मिनट के लिए वो सिगरेट पी रहा है या दारू पी रहा है या कुछ सेकंड लग रहा है उसको वो करने में, और पी लेने के बाद उसको गिल्ट फील हो रहा है कि मैंने क्यों कर लिया। ধরুন মদ্যপানটা যে 1 মিনিট বা 2 মিনিটের মধ্যে ও করে নিচ্ছে কিন্তু ও খেয়ে নেওয়ার পর ভাবছে কি আমি কেন এই জিনিসটা করলাম। एक चीज़ जान के रखिए, अगर आप प्रभु में आ रहे हो একটা জিনিস জেনে নেবেন কি আপনারা যদি প্রভুতে আসছেন वैसे इंसान मत बन जाइए जो बाहर में चिबाते रहता है और आने का पहले थूक के आ जाता है। এমন কোনো জিনিস প্রভুতে আসার আগে বাইরে থুতু ফেলে তারপর ঢুকছেন। बहुत डेंजर बात है ये, এটা খুবই বিপজ্জনক ব্যাপার। क्योंकि अगर आपका मुंह में कैंसर होगी आपको प्रार्थना भी नहीं बचाएगा। যদি আপনার মুখে ক্যান্সার হয়ে যায় তাহলে আপনাদের প্রার্থনাও বাঁচাবেন না। वो आप क्या खा रहे हो? आप कोई ना कोई बीमारी को खा रहे हो। जब आप खा रहे हो, जब आप चिबा रहे हो, जब आप नशा कर रहे हो, कुछ ना कुछ एक बीमारी को ही आप चिबा रहे हो, आपके अंदर में ले रहे हो। আপনারা যে জিনিসই খাচ্ছেন না কেন, যা কিছু চেবাচ্ছেন না কেন, ওটা হচ্ছে একটা রোগ যেটা আপনারা খাচ্ছেন। मैंने क्यों बोला प्रार्थना नहीं बचा सकेगा? আমি কেন বললাম যে প্রার্থনা বাঁচাবেন না? क्योंकि ऑलरेडी प्रार्थना के द्वारा आपको वार्निंग मिल गया कि मत करो। প্রার্থনার দ্বারাই আপনাকে আগের থেকে বলে দেওয়া হচ্ছে যে আপনারা এই জিনিসটা করবেন না। तो प्रभु जब ऑलरेडी मना किया आप फिर भी कर रहे हो, যদি প্রভু আপনাকে আগের থেকেই মানা করে দিচ্ছেন তাও আপনারা করছেন, और उसके बाद बोल रहे हो कि प्रभु तू मुझे माफ कर दे, मेरा ठीक कर दे, मैं नहीं करूँगा, तो क्या गारंटी आप नहीं करोगे? আপনি যেটা বলছেন কি যে প্রভু আমাকে ক্ষমা করে দিন এবং আমাকে ঠিক করে দাও, এর কি গ্যারান্টি যে আপনারা যে এরপর করবেন না? अब एक इम्पोर्टेंट बात सुनिए, এবার গুরুত্বপূর্ণ কথা শুনুন। पवित्र आत्मा पवित्र है, পবিত্র আত্মা পবিত্র আছেন। वो कौन इंसान को मिलेगा? किस इंसान को मिलेगा? এটা কোন মানুষ পাবেন? जो अपवित्र है उसको मिलेगा? যে অপবিত্র তিনি পাবেন नहीं मिलेगा। না, তিনি পাবেন না। देखिए, प्रभु आपको अपवित्र तरीका से ग्रहण करता है और उसके बाद आपका पाप को धोता है, तो आपको मेंटेन करके रहना होगा। ऐसा नहीं कि आज प्रार्थना में आए, पाप धो दिया, फिर जाके हम पाप करेंगे और आके बोलेंगे पवित्र आत्मा मुझे दे। প্রভু কাকে পবিত্র আত্মা পাবেন? যে অপবিত্র হয়ে আসেন তাকে প্রভু পবিত্র করে দেন। এমন নয় কি আপনি পবিত্র হয়ে গিয়ে যাচ্ছেন আবার অপবিত্র হয়ে আসছেন, তাকে প্রভু কোনোদিনও পবিত্র আত্মা দেবেন না। आस्ते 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 जीवन बर्बाद कर देगा। একটু একটু করে জীবনটাকে নষ্ট করে দেয়। और जिसका लाइफ पवित्र है उसके जीवन में आप हमेशा चंगाई और सामर्थ्य को देख पाइएगा। যাদের জীবনে পবিত্র আত্মা আছেন তাদের জীবনে শান্তি এবং শক্তি দেখতে পাবেন। पवित्र आत्मा आपको नया नया भाषाओं का गिफ्ट देगा। পবিত্র আত্মা নতুন নতুন ভাষায় গিফট দেবেন। पवित्र आत्मा आपको फलबंद करेगा। পবিত্র আত্মা আপনাকে ফলাবন করবেন। पवित्र आत्मा आपको तैयार करेगा ताकि आप युद्ध लड़ सको। পবিত্র আত্মা আপনাকে তৈরি করবেন যাতে আপনার যুদ্ধ জয় করতে পারেন। एक विश्वासी के जीवन में एवरीडे युद्ध है। এক বিশ্বাসী জীবনে প্রতিদিনই যুদ্ধ। परमेश्वर आपको लड़ने के लिए तैयार कर रहा है, शैतान के साथ आपको लड़ना है। পবিত্র আত্মা আপনাকে লড়াইতে জেতার জন্য আপনাকে তৈরি করছেন। শয়তানের থেকে আপনাকে লড়াই করতে হবে। शैतान हमारे लाइफ में बहुत सारा चीज ला सकता है, শয়তান আমাদের জীবনে অনেক কিছুই আনতে পারে, लेकिन अगर प्रभु आपके साथ है যদি আপনার প্রভু আপনাদের সাথে আছে तब कोई भी लड़ाई सफल नहीं होगा। তাহলে কোনো लड़ाई सफल হবে না। एक लड़का था, ठीक है, একটা ছেলে ছিল, वो एक लड़की से बहुत प्यार करता था। ও একটা মেয়েকে ভালোবাসতো। अब वो लड़की वो लड़का को एकदम इग्नोर करते रहता था, মেয়েটা নিজের ওই ছেলেটাকে ইগনোর করতো, हमेशा इग्नोर करता था। সব সময় ইগনোর तो করতো। कॉलेज से वो लड़की जब भी निकलती थी কলেজ থেকে যখনই ও বেরোতো और वो लड़का भी निकलता था ওই ছেলেটাও বেরোতো, और वो उस लड़की को प्रपोज करने का बहुत कोशिश करता था, लेकिन लड़की जरा भी उसको पसंद नहीं करता था। ওই ছেলেটা অনেক চেষ্টা করতো প্রপোজ করা কিন্তু মেয়েটা একদমই পছন্দ করতো না। तो एक दिन ये लड़का को एक बाबा मिलता है ছেলে একটা বাবার কাছে যায়, और वो बाबा के पास जाके वो बोलता है कि बाबा ये जो लड़की है ये हम बहुत कोशिश करते हैं, इसको चॉकलेट देते, इसका रिचार्ज कर देते, इसका वगैरह वगैरह सब कर देते,
लेकिन ये मुझे पत्ता ही नहीं देता है। ছেলেটা নিয়ে ওর বাবারা বলে কি আমি অনেক চেষ্টা করি মেয়েটাকে চকলেট দেওয়ার অনেক কিছু করার, কিন্তু এই মেয়েটা আমাকে কোনো রকমই পাত্তা দেয় না। सो हम ऐसा क्या करें कि मेरे लाइफ में वो लड़की आए, मतलब मेरे ऊपर एकदम फिदा हो जाए, क्या करे ऐसा? আমি এমন কি জিনিস করবো যাতে এই মেয়েটা আমার জীবনে চলে আসে। तो बाबा ने बोला तुमको 3 सप्ताह आना है বাবা বলেছেন তোমাকে 3 সপ্তাহ আমার কাছে আসতে হবে, और हम तुमको एक पाउडर देंगे, আমি তোমাকে একটা পাউডার দেবো, वो उसके ऊपर छिड़क देना है। ওটা ওর ওপর ছিটিয়ে দেবেন। उसका बाद वो लड़की खुद नाचते नाचते तुम्हारे पास आएगी। এরপর মেয়েটা নিজেই নাচতে নাচতে তোমার কাছে আসবে। सो तुम सिर्फ ऐसा करना, इतना पैसा डालना, चढ़ाना, ऐसा करना, ऐसा हो जाएगा। তুমি শুধু পয়সা দেবেন এবং এত কিছু দক্ষিণা দেবেন, তোমার কাজ হয়ে যাবে। अब वो लड़का सेम चीज करता है, ওই ছেলেটা সেমই জিনিস করে, गया जो जो क्राइटेरिया था उसने किया सब चीज। যা যা দরকার ছিল সবই কিছু ওই ছেলেটা করেছে। तो अब करने के बाद जो पाउडर दिया गया उसको, করার পর যে পাউডারটা দেওয়া হয়েছিল, नेक्स्ट दिन जब कॉलेज से वो लोग निकला দ্বিতীয় দিন যখন মেয়েটা কলেজ থেকে বেরোলো, तो लड़का तो वो वाला लिया और पीछे से उसके चूल की तरफ ऐसे करके छीट के चले गया, कुछ बोला नहीं। পেছন থেকে ওর চুলের ওপর ওই পাউডারটা ছড়িয়ে দিয়ে চলে গেল, কিছু বললো না। अब वो लड़की आस्ते आस्ते क्या हुआ, वो लड़की का তারপর ওই মেয়েটা আস্তে আস্তে কি হলো, आस्ते आस्ते उसका बॉडी में दाना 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 कुछ उगना स्टार्ट हो गया আস্তে আস্তে ওর পুরো বডিতে দানা দানা হয়ে গেল, और उसका स्किन में रैशेस होना शुरू हो गया, पूरा सिर से लेके पैर तक। পুরো শরীরে চুলকুনি টাইপের হতে চালু হয়ে গেল। हालत खराब उसका, ওর পরিস্থিতি খুবই খারাপ, उसका ब्लीडिंग स्टार्ट हो गया ওর রক্তস্রাব চালু হয়ে গেছে एंड वो पूरा पतला दुबला हो गई এবং ও পুরো রোগা পাতলা হয়ে গেছে, और दिखने में एकदम कंकाल हो गई वो। দেখতে অনেকই কঙ্কালের মতন হয়ে গেছিল। अब कोई लड़का इसके पास नहीं आ रहा, এবার কোনো ছেলেই ওর কাছে আসছে इससे না। पहले हजारों था, এর আগে অনেক হাজারো ছেলে ছিল, अब कोई उसके पास नहीं आ रहा, এখন ওর কাছে কেউ নেই, लेकिन ये लड़का उसके पास गया কিন্তু এই ছেলেটা ওর কাছে और গেছে। ये लड़का उसको प्रपोज करता है, वो एक्सेप्ट कर लेता है, उसको भी पता है मेरा और कुछ होने वाला नहीं है। এই ছেলেটা যখন ওকে প্রপোজ করে ও মেয়েটি একসেপ্ট করে না, কারণ ও মেয়েটা জানে কি এরপর আমার আর কিছু হবে না। तो वो बहुत खुश সে ছেলেটা অনেকটাই খুশ। और वो लड़की भी सोचा कि मेरा तो और कुछ हो नहीं सकता, ये इतना साल से मेरे पीछे है, इसी का साथ हम शादी करेंगे, सब कुछ करेंगे। तो दोनों एक साथ जिंदगी बिताना शुरू किया, लेकिन ये एक बाबा का चक्कर में हुआ। মেয়েটা যখন দেখলো কি আমার জীবনে আর সেরকম কেউ আসছে না বা কেউ কিছু হবে না, তো এই ছেলেটাকে একসেপ্ট করে নিয়েছে, কিন্তু এটা কার দ্বারা হলো, একটা বাবার দ্বারা হলো। अब क्या हुआ, ये लड़की आस्ते आस्ते दोस्त लोग के साथ बात करते करते एक जगह प्रार्थना में पहुंची। মেয়েটা বন্ধুদের সাথে আসা যাওয়া করতে করতে প্রার্থনার বিষয় শুনে প্রার্থনার জায়গায় পৌঁছালে। ऐसे ही एक दिन संडे ऐसे ही एक जगह में आके वो बैठी प्रार्थना में, এমনই একটা রোববারের সময় ছিল যেখানে প্রার্থনা হচ্ছিল, সে ওই সভাতে এসেছিলেন। और प्रार्थना में जब प्रार्थना हो रहा था वो चिल्लाना शुरू कर दिया, वो छटपटा के गिर रही है नीचे। প্রার্থনা যখন হচ্ছিল সে তখন চেল্লাচ্ছে, অনেক ছটপট করছিল, ছটপট করে এবং পড়েও যাচ্ছিল। ओ पास्टर उसको बोला कि तुमको किसी ने वश में कर लिया है, পাস্টার তখন ওনাকে বলল কি তোমাকে কেউ বশ করেছে, तुम्हारा माइंड को पूरा पकड़ लिया गया है, তোমার মাইন্ডকে অনেকে ধরে নিয়েছে, और तुम अगर प्रार्थना में आते रहोगी तो तुम्हारा ये जो शरीर में जो कुछ भी हुआ है सब ठीक हो जाएगा। তুমি প্রার্থনা আসতে থাকবেন, তোমার শরীরে যাই কিছু হয়েছে না কেন সব কিছুই ঠিক হয়ে যাবে। तो लड़का ये बात सुनता है ছেলেটা এই কথাটা শোনে, और लड़का तो मांग रहा नहीं कि इसका ठीक हो, ছেলেটা চাইছে না যে ওটা ঠিক হোক, क्योंकि लड़का सोच रहा ठीक हो जाएगा, ये समझ जाएगा हम ही सब किए थे, हमको छोड़ देगा। ছেলেটা জানতে পেরেছে কি এটা যদি ঠিক হয়ে যায়, যদি ও জেনে যায় কি আমি সব কিছু করেছি, সে আমাকে ছেড়ে দেবে। तो लड़का बोले यहाँ मत जाओ, एक बाबा है उधर चलते हैं, हम लोग उधर ही जाएंगे हर सप्ताह, उधर पैसा लगता है तो क्या हुआ, उधर ही जाएंगे, इधर नहीं जाएंगे। ছেলেটা বলেছে কি আমরা এখানে যাব না, আমরা ওই বাবার কাছে যাব, সেখানে টাকা লাগলে কি হবে, কিন্তু আমি সেখানেই যাব। वो लड़की जिद करके प्रार्थना में ही गई। আস্তে আস্তে মেয়েটি জেদ করে ওই প্রার্থনায় এসছে। अब ये लड़का सोच रहा है कि क्या होगा प्रार्थना में, ज्यादा कुछ नहीं होगा। ছেলেটা ভেবেছেন কি হবে প্রার্থনায়, বেশি কিছু হবে না। सो जब वो आस्ते आस्ते प्रार्थना में आते गई, वो लड़की पूरी पहले से ज्यादा सुंदर हो गई। যখন আস্তে আস্তে ও যখন প্রার্থনায় এসেছে তখন আগের থেকেও খুবই সুন্দর হয়ে গেছে। तो ये लड़का वापस बाबा के पास जाती है, बोलता है अब मुझे कुछ ताकतवर दीजिए, नहीं तो मेरा पत्ता कट होने वाला है। ছেলেটা আবার সেই বাবার কাছে যায়, সে গিয়ে বলে কি আমাকে তার থেকে পাওয়ারফুলি কিছু দাও, নাহলে আমার যা কিছু হতে পারে। अब ये बाबा एक फूल देता है उसको, ওই বাবাটা ওকে ফুল দেয়, बोलो इस बार तुम ये फूल फेंक दो, किसी का दम नहीं है कि कुछ कर दे, ये सबसे ताकतवर चीज है मेरा। ওই বাবাটা ওকে খুবই শক্তির একটা ফুল দেয়, বলে কি এই ফুলটা তুমি ওকে ফেলে দাও, ওর
কারোর শক্তি নেই যেটা কিছু হবে তার কাছে। तो वो वैसा करता है, फूल लेता है और उसके ऊपर फेंक देता है। ও এমন করে কি ফুলটা নাই ওর ওপর ফেলে দেয়। अब एक सप्ताह बीत गया, এক সপ্তাহ চলে যায়, देख रहा कुछ नहीं हो रहा है। দেখছে কিছুই হচ্ছে না। 2 सप्ताह हो गया, 2 সপ্তাহ হয়ে গেছে, 3 महीना चले गया, 3 মাস হয়ে গেছে, 5 महीना हो गया, 5 মাস হয়ে গেছে। ये लड़की और भी सुंदर होते जा रही है, মেয়েটা আরোই সুন্দর হতে যাচ্ছে, कुछ फर्क नहीं पड़ रहा है उसको, কিছুই পরিবর্তন হচ্ছে না, कुछ डिफरेंस नहीं आ रहा है। কিছু लड़का से ब्रेकअप भी हो गया, ছেলেটার সাথে ব্রেকআপও হয়ে গেছে। तो वो बाबा के पास गया, बोला बाबा आपने क्या किया, ये तो उल्टा हो जा रहा है। ছেলেটা বাবার কাছে গেছে, ছেলেটা বললো কি বাবা আপনি এটা কি করেছেন, এর তো উল্টোই হয়ে গেছে। बाबा बोल रहा तुम जिससे पंगा लिए हो उससे पंगा मत लो। বাবা বলছে তুমি যার সাথে শত্রুতা মোল নিয়েছো তার সাথে শত্রুতা করো না। वो जिसका आराधना कर रहे उससे बड़ा कोई नहीं है। ও যাকে আরাধনা করছে তার থেকে বড় কেউ না। जिस दिन तुमने फूल फेंका था, যেদিন তুমি ফুল ফেলেছিলে वो शैतान मेरा वो वाला शैतान मेरा पास ही आया और सब चीज तहस नहस कर दिया, और हम और जादू टोना नहीं करते। সেই শয়তানটা আমার কাছে এসেছিল এবং রিটার্ন এসে আমার সব কিছু লন্ডভন্ড করে দিয়েছেন। আমি এখন আর জাদুটোনা করি না। बोला तुम चले जाओ, तुम्हारा कुछ नहीं होगा, जिससे मिलता है शादी करो और रहो। ওকে বলে যে তুমি চলে যাও, তোমার কাছে যাকে পাবে তুমি তাকে বিয়ে করে থাকো। ये सच्चा घटना है। ये সত্যি ঘটনা। हालेलुया। तो प्रभु यीशु मसीह जिंदा है। প্রভু ইয়েশু মসিহ प्रभु यीशु मसीह आपका जीवन बदल सकता প্রভু है। ইয়েশু মসিহ আপনাদের कोई জীবন बाबा तांत्रिक ओझागुन इन ब्लैक मैजिक काम नहीं आएगा। কোনো বাবা ওঝাগুনি আপনাদের কোনো কাজে আসবে। कोई भी बाण मार दे कुछ नहीं होगा, কেউ বানও মেরে দেয় তা কিছু হবে कोई भी रोग बीमारी आ जाए कुछ नहीं होगा, না। আপনাদের রোগ বিমারি এসে গেলে কিছু হবে না। कोई भी शैतान खड़ा हो जाए कुछ नहीं होगा। আপনাদের শয়তানও দাঁড়িয়ে যায় কিছু হবে না। कैंसर आपके सामने है फिर भी आपके पास आंसर है। ক্যান্সার আপনার কাছে থাকলো কিন্তু आपको कोई भी रोग बीमारी हरा नहीं सकता है, আপনাদের কোনো রোগ বিমারি क्योंकि आपके अंदर में वो पवित्र आत्मा है जो मुर्दा को जिंदा कर सकता है। আপনাদের পবিত্র আত্মা আছে, आपके अंदर वो पवित्र आत्मा है जो मुर्दा को जिंदा कर देगा। আপনাদের পবিত্র আত্মা আছে যে आपका लाइफ परमेश्वर बदलने वाला है यीशु मसीह के नाम से। बोलिए यीशु मसीह की, यीशु मसीह की, यीशु मसीह की। हालेलुया। हालेलुया। परमेश्वर इस वचन को आशीष करे। आइए हम लोग खड़ा हो जाते हैं।